शकुंतलाकडे स्टार्ट केलेले आहा ते कपडेवाले आहात त्यांच्यानी काडपाक स्टार्ट केल्या जर त्यांचे उरले ते आमी काडपाक आमी घालता त्यांच्यानी आणि अशें धाकण अशें जावन तुका तामणकर गल्ली काडटाले तामणकर गेलो धाकणकर घाल धाकणकर टू म्हापसा बाजार हां जर कोणी काडूंक ना जाल्यार आमी काडटा सद्या त्यांच्यानी स्टार्ट काडपाक आपले स्टार्ट केल्या अशी आमी कंटिन्यू दवरतले प्लस तुका आमचे हे आहा आमचे फ्रूट आहा ते फाल्यां दवरल्या ओके एक लँड सारकी मोठे चोरटे काडटा आनी अशेंच आमी चालूच दवरतले आनी आज आमी तुका आरसाडवाले जे गाड्या आहात ते 7-8 गाडये वयर आमी काडून दवरल्यात तांकां सुद्दां आमी आरसाडवाल्यांक सुद्दां भितर घेवचे ना आवडल्यान सुद्दां आहा ते काडलेले आहा आनी परवाच्यान आमी एक पानवाले भितर आहात जे पानवाले आहा पळय तांकां हें करतले काडटले